मिक्स बाय प्रेम निराला यादव। साथ साथ चल बहिन कर ले कमामा, तब न मिलतौ हमनी गरीब के भोजना। साथ साथ चल बहिन कर ले कमामा, तब न मिलतौ हमनी गरीब के भोजना। घीच के ओढ़निया के भैया हो सीना से हटावल जा है। घीच के ओढ़निया के भैया हो सीना से हटावल जा है। हम अपन नजर से देखलिए गरीब के सतावल जा है। हम अपन नजर से देखलिए गरीब के सतावल जा है। कोई नया वही भैया हमनी के सपोर्ट में के सब न लिखे पुलिस जज वकील कोर्ट में। कोई नया वही भैया हमनी के सपोर्ट में के सब न लिखे पुलिस जज वकील कोर्ट में। ई सब होबै बहिन पैसे के कारण, सुनिए के कापह पैसो से बदना। गोहलती न रह कोई फिर भी रूह बात सुनावल जा है। गोहलती न रह कोई फिर भी रूह बात सुनावल जा है। हम अपन नजर से देखलिए गरीब के सतावल जा है। हम अपन नजर से देखलिए गरीब के सतावल जा है। घरवे में रह के भैया पढ़ावे पढ़ैया, हमनी गरीबा बनला लड़बै लड़ैया। घरवा में रह के भैया पढ़ावे पढ़ैया, हमनी गरीबा बनला लड़बै लड़ैया। हमनी के कहाँ कई इतना नसीब गे, पढ़े पैसा न जुटतौ ही हम गरीब गे। अपने ही हक के रोटीला दिन भर भूखावल जा है। अपने ही हक के रोटीला दिन भर भूखावल जा है। हम अपन नजर से देखलिए गरीब के सतावल जा है। हम अपन नजर से देखलिए गरीब के सतावल जा है। पूजा रिकॉर्डिंग स्टूडियो जहानाबाद।